नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल और आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ हमेशा आप मन ला सजग सहज बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला ये बताए बर आए हूं कि तो एक जो सुपरस्टार है, तेन ये बोलथे कि मैं सावधान छत्तीसगढ़ नहीं जानता, मैं सावधान इंडिया जानता हूँ। तो ओखर ये बात में मैं आप मन ला ये क्लिप दिखाना चाहता हूँ, ये वीडियो दिखाना चाहता हूँ, जेन हर सावधान छत्तीसगढ़ में पहले से डल चुके हैं, 4 दिन पहले। तो आप मन पहले वो वीडियो ला देखा, तेकर बाद में आगे के बात ला मैं हा बताहूँ। तो ये वीडियो क्लिप देखा। मन भैया, एक यूट्यूब चैनल आए हे सावधान छत्तीसगढ़, ओखर बारे में आप मन के का कहना है? जो कलाकार मन के शोषण हो जाथे या फिर कोई भी प्रकार से दिक्कत में है, तो ओखर मन बर एक आवाज़ उठाए बर सावधान छत्तीसगढ़। वो बहुत अच्छा चैनल है, मोला लगथे कि सही है, काबर कि मोला भी कई झन सोशल मीडिया पे बोलथे कि भैया मोला हीरो बनना है तो मैं का करूँ, या मोला हीरोइन बनना है तो मैं का करूँ। तो या कोई बोलत रहिस मोला, मैं बोलता हूँ कि वो आप ला पैसा मांगिस का, जैसे बोलथे कि हाँ भैया थोड़ा बहुत सहयोग करे बर बोलथे, तो मैं एक ही शब्द में ओला बात बोलता हूँ कि आप मान लो वो फर्जी है। और मैं स्ट्रेट हूँ ये सब चीज़ में, वो फर्जी तभी पैसा मांगत है। कलाकार ला पैसा मिलथे भाई, अगर कलाकार पैसा दे के अगर फिल्म बनाए लग जाए ना, तो वो फिल्म नहीं बनाथे, फिर वो खिचड़ी बनाथे। जी। तो मैं आप सब झन ला बोलता हूँ कि सब युवा वर्ग ला बोलता हूँ कि आप मन से अगर कोई, भले वो पैसा नहीं दिए आप मन ला, वो चल जाही, लेकिन अगर कोई पैसा मांग के आप मन ला काम देथे, हीरो बनाथे, हीरोइन बनाथे, कुछ भी बनाथे, गलत तरीके से फंसाथे। हाँ, फंसाथे वो। आप वो फिल्म ना कभी रिलीज होही, ना वो फिल्म सही से बन पाही। आप मन के कैरियर वहीं शुरू हुए, वहीं ड्रॉप हो जाही। तो आप मन मेहनत करो और मेहनत के बल पे जाओ। मेहनत के बल पे जाओ, काखरो अप्रोच में या पैसा दे करके काम मत करो। जो पैसा ली वो फर्जी, अभी बोलता हूँ। और दिमाग से सोच विचार के काम लो, हाँ, और अपन बड़े बूढ़े मन से, हमर मन से अपन सोशल मीडिया में सवाल करके पूछ लो। हम चाहतन कि एक्चुअल में का होथे कि हम भी बदनाम होते हैं हमेशा। हमन, अच्छा, आप मन से कोई पैसा मांग ली तो वो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ इंडस्ट्री के आदमी बोलथे अपन आप ला, छत्तीसगढ़ इंडस्ट्री के मैं भी ओकर पार्ट हूँ, तो आप कहीं ना कहीं मोरो बर भी तो गलत सोचू ना। बिल्कुल। तो अपन अपन विवेक से काम लो, पूछ लो, अपन सीनियर्स मन से बात कर लो, पूछ लो, कहीं शूटिंग में आकर के मिल लो, फेस टू फेस बात करो। जी। और जो चीज़ है ओला खुल के बोलो, अगर कोई आप मन से ऐसे अगर कोई घटना कर दे, खुल के नाम बोलो, काबर कि वैसे आदमी दोबारा कोई ला धोखा नहीं देना चाहिए। सावधान छत्तीसगढ़। सावधान छत्तीसगढ़, बी स्ट्रेट। मोर वही फिल्म के नाम है एक और लव स्टोरी, जो कि 12 फरवरी को आप मन के नज़दीकी सिनेमाघर में आने वाला है। तो आप मन जाओ, ज़रूर देखो, अपन ओपिनियन दो, बस अपन फिल्म देखो और एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, बात रहिस हे मन कुरैशी जी के। मन कुरैशी जी बोले हैं सावधान छत्तीसगढ़ के बारे में, कतका कुछ बोले हैं और साथ में अपना फिल्मों के बारे में बोले हैं, एक और लव स्टोरी के बारे में। तो ओखरे बारे से, ओकरे चर्चा बर हमन पहुंचे रहेन कोरबा। कोरबा चित्रा टाकीज में ओमन आए रहिन हे, हमला कीर्ति प्रकाश जी बुलाए रहिस हे। हमन खुद गए रहेन कि पता चलिस कि टीम आवत है ऐसे करके, तो सोचेन कि हम भी बाइट ले लेथन। हम वहाँ बाइट ले बर पहुँचेन, लोगन मन से बातचीत करेन, बातचीत करके बाद में वहाँ ऐसे रहिस कि सावधान छत्तीसगढ़ देखइया कम से कम सात-आठ झन तो रहिन हे, जेन मन फिल्म लाइन के भी रहिन हे और जेन मन प्रचारक भी रहिन हे। तो हमन पहले से पहुँच गए रहेन, तो हमन ओमन से मिलेन जुलेन, आपस में चर्चा परिचर्चा चलत रहिस हे सावधान छत्तीसगढ़ के बारे में। और साथ ही साथ में ये भी चर्चा चलिस कि आज मन जी मन आवत हैं, अपन सुपरस्टार मन अपन टीम के साथ, तो चलो ओमन से बातचीत करथन ऐसे करके। अब साथ में सबसे हेलो हाय आइन, तो सबसे मिलेन जुलेन, मन जी मन टाकीज के अंदर चल दिन। तो फिर अपन जो कीर्ति प्रकाश है वो बोलथे कि सर ये श्याम पटेल है, सावधान छत्तीसगढ़ में कुछ भी डाल देथे ककरो भी ऐसे करके। तो हम कुछ भी नहीं डालन भाई, वही डालथन जो सच्चाई है। तो अपन अब नरेश केसरवानी भैया बोलथे श्याम अपना बंदा है, ऐसा कुछ नहीं है। तो भाई बंदा तो मैं सबे के हरों, गलत ककरो लिए नहीं सोचों, ना ककरो लिए नहीं करना चाहूँ। लेकिन ये मेर बात मोला एक ठो गलत लगिस, वो गलत कहाँ में लगिस, वो चीज ला मैं आप मन ला बतावत हूँ आराम से। तो जैसे ही अब सबके सब भीड़ बढ़िस, अंदर गिन, अंदर से जब ओमन बाहर आइन, तो बाहर आए के बाद में आप मन ये फुटेज देख सकत हो, ये जो बाहर आवत रहिन हे ते समय एमन फोटो वोटो खिंचावत रहिन हे। ओकर बाद में जब एमन बाहर आवत रहिन हे, तो वही समय मैं एमन ला बोलथों, "सर, सर, सावधान छत्तीसगढ़।" अब मोला लगिस कि एमन ला सावधान छत्तीसगढ़ तो पता होही, पता है, लेकिन श्याम पटेल पता नहीं होही, काबर कि एमन सुपरस्टार हरे और मैं श्याम पटेल एक छोटे से कलाकार भी हूँ और अभी सावधान छत्तीसगढ़ अभी महीना, 1.5 महीना, 2 महीना होवत है जो, तो शायद एमन ला पता नहीं होही ऐसे मोर बारे में, सावधान छत्तीसगढ़ के बारे में तो एमन ला पता रहिस हे। एमन के वीडियो आप मन पहले भी ये दे देख चुके हो और कुछ दिन पहले डल चुके हैं, तो वो चीज ला आप मन देख चुके हो। साथ में ही जब मैं एमन ला बोलथंव कि सर, सर, सावधान छत्तीसगढ़ ऐसे करके, तो एमन पलट के जवाब देथें कि मैं सावधान छत्तीसगढ़ को नहीं जानता, सावधान इंडिया को जानता हूँ। तो वो समय मोला सुन के ऐसे लगिस कि मैं का बताऊँ। वो समय सबके सब ओकनी जतका भीड़ रहिस हे, वो सब हंसी उड़ावत रहिन हे और मोर जो चेहरा रहिस हे, वो ऐसे बेंदरा मुंह कस हो गया रहिस हे। सवाल जवाब तो बहुत कुछ करना चाहत रहेंव मैं हा, लेकिन कुछ कर नहीं पाएंव, सिर्फ वो एक शब्द के वजह से। कुछ बाइट ले बर गे रहेंव, शायद कुछ और। तो आप मन सुपर स्टार हरो, कुछ दिन पहले ही आप मन बाइट दे चुके रहो सीजी नरेश भैया के पास में, आप मन जेन ला आप मन शुरू में देख चुके हो, ऐसे बाइट दिए हो आप मन। और आप मन से जब मैं ह बोले हूँ, भले ही आप मन वो चीज ला मजाक के तौर में बोले होइहा, लेकिन भैया ओतका झन भीड़ रहिस हे, ओतका झन सब आप ला जानत रहिन हे, लेकिन ओमा के कम से कम 15 आदमी तो महू ला जानत रहिन हे, जेन म के आप मन के खुद कलाकारी टीम के हरे, हमर कलाकारी टीम के हरे, और जो कलाकारी टीम के ना रह के भी हे, जेन मन फिल्म देखना पसंद करथे, जेमन तक मोर पहुंच पहचान हे, वो बंदा मन भी रहिन ओकन। हमरो गांव से गे रहिन हे देखे बर फिल्म, पड़ोसी गांव से भी गे रहिन हे देखे बर फिल्म, जेन मन वो फिल्म लाइन के नो हे, ओमन एक दर्शक मात्र हरे, वो मन भी पहुंचे रहिन वो जगह। और वो जगह में ऐसे, चला आप मन मोला बोलाओ, कोई बड़ी बात ना है कि आप मन श्याम पटेल ला बोलाओ, श्याम पटेल कौन हरे? एक छोटे से कलाकार ही तो रहिस हे, जोन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म लाइन में आके खाली शोषण, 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 शोषण होए। वो श्याम पटेल मैं हरों, तो हमर बारे में आप मन ला तो पता नहीं होही, लेकिन सावधान छत्तीसगढ़ के बारे में आप मन बाइट दे हो, आप मन ला पहले से पता है, तो आप मन ओकर मजाक उड़ाओ, ये मोला बिल्कुल बर्दाश्त नहीं। जब मैं रास्ता में आवत रहेंव, हमन साथ में आवत रहेन, तो 50 बार माइंड में भी चलत रहिस हे, और मोर साथ जे बंदा गे रहिस हे, 17 बार तो मोला बोलिस हे। तो संगवारी हो, ऐसे रहिस हे बात। और एकर बाद में आप मन ये वीडियो देखा कि जब ये सब चीज बात चले के बाद में, मन कुरैशी जी के बात चले के बाद में, मैं हर जब ओमन से बाइट लेंव, तो मैं ओमन से का पूछूं? कुछ नहीं पूछ पाया, लेकिन का पूछे वो चीज ला आप मन देखा। हाँ। वो दिख जाए, अपना भी जाए। जी, जी। अच्छा, मन जी, यहाँ जैसे आप मन के मूवी लगे है एक और लव स्टोरी, और साथ में मॉन्स्टर हंटर लगे है जो हॉलीवुड से है, तो जैसे जो दर्शक के भीड़ है, कौन सी फिल्म देखे बर आए है? तो आप मन दर्शक से पूछो यार, भाई कौन सी फिल्म देखे बर आए हो? एक और लव स्टोरी। एक और लव। जोर से बोलो। एक और लव स्टोरी। और जोर से बोलो। अरे, एक और लव स्टोरी। अच्छा। थोड़ी नहीं यार। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, मन जी, अच्छा, हम चाहतन कि आप मन दर्शक मन से अपील कर, एक जो प्यार आशीर्वाद चाहते हैं हर कोई, वो जैसे हम सावधान छत्तीसगढ़ के थ्रू बतलाना चाहतन कि एक मूवी जो आए है, वो दर्शक तक हो, सावधान छत्तीसगढ़। कोई भी छत्तीसगढ़ी मूवी आए, आप मन देखो, बस आप मन से यही निवेदन है। जी, कोई भी छत्तीसगढ़ी मूवी आए, नाचा गम्मी, आप मन ला सपोर्ट करना है। जी। काबर कि छत्तीसगढ़ में रहिथन, यहाँ के खाथन, यहाँ बसथन, जी। तो डेफिनेटली यहाँ के भाखा प्रचार प्रसार करना हमर मन के पहला फर्ज है। जी, जी, जी। प्लीज आप मन जतका हो सके मूवीज देखो और मूवीज सपोर्ट करो। जी, जी, धन्यवाद। हो गया? हो गया, हो गया। तो संगवारी मन की ऐसे है कि सवाल जवाब तो बहुत कन लेके गे रहेंव, काबर कि सवाल जवाब ही करथंव तो सवाल करे बर ही गे रहेंव। तो एमन से सवाल नहीं कर पाएंव, लेकिन ओकर से पहले और ओकर बाद में मैं कुछ कुछ लोगन मन से सवाल जवाब करे रहेंव, तो आप मन ओमन के सुना, ओमन से का का कहे रहेंव। और एक चीज और ये बोल देना चाहता हूँ कि जेन जेन मन सावधान छत्तीसगढ़ ला फालतू बकवास और बेहुदा अभी तक समझत हव, तेन मन थोड़ा सोच समझ के अब सुनव, जानव और समझव। जब हमन अतका बड़े फैसला कर ही ले हन, एक यूट्यूब चैनल में सावधान छत्तीसगढ़ के बारे में सब झन ला बतावत हन, आप मन खुद एकर बारे में गोठियावत हो, वो आप मन बोलत हो कि आप मन ला पता नहीं है, तो आप मन गलत हरो। आज आप मन एक सुपरस्टार होके कल आप मन बैट दे के बाद में ये सब चीज ला बोले हो, तो कल तो कोई भी बंदा आके हमला बोल सकथे, "अरे, तें हरे सावधान छत्तीसगढ़ के।" हो गए फिर कल्याण। तो आप मन समझो कि साथ नहीं देना है, मत दो, हमन खुद नहीं मांगत हन ककरो साथ, जेला जरूरत परही ते आही हमर कनी। वैसे तो हमन जातेच हन सब कनी, हमर तो अटके। तो संगवारी हो, आप मन से हमन ये कहना चाहतन कि आप मन सावधान छत्तीसगढ़ के भले ही सपोर्ट मत करा, हमन ला ओकर से कोनो दिलचस्पी नहीं है, मगर मजाक तो बिल्कुल भी मत उड़ाओ। तो ये बात तो मन कुरैशी जी और हमर सावधान छत्तीसगढ़ के बात रहिस हे। और आप मन से अपील है कि आप मन अभी तक एक और लव स्टोरी फिल्म नहीं देखे हा या फिर आप मन नहीं देखे जाने वाला हा, तो आप मन से निवेदन है कि आप मन जरूर जाओ। अपन बोली भाखा के फिल्म हरे, अपन फिल्म हरे, आप मन एक बार जरूर जाओ, फिल्म ला मया दुलार आशीर्वाद जरूर देव। और एक बार कमेंट भी करके बतइहा कि एमा इहा कमेंट करके बतइहा कि फिल्म आप मन ला कैसे लगिस। फिर हमन दूसरा वीडियो जरूर बनाबो। जय जोहार। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। का नाम हरे आप मन के? राजकुमार साहू। अच्छा, आप मन आज कौन सा फिल्म देखे आए हैं? यहाँ दो ठो फिल्म लगे हैं, मास्टर हंटर ए और एक और लव स्टोरी। आप मन कौन सा मूवी देखे बर आए हैं? एक और लव स्टोरी। एक और लव स्टोरी। अब आप मन ला पता है का यहाँ मतलब फिल्म से जुड़े संबंधित कलाकार मन और टेक्नीशियन टीम मन और साथ ही प्रोड्यूसर डायरेक्टर मन यहाँ उपस्थित हैं, आप मन ला पता है? अभी अभी आइन है। जी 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 जी, तो आप मन ला कतका खुशी महसूस होत है कि आप मन के कोरबा चित्रा टाकीज में आप मन के हीरो हीरोइन मन यहाँ पधारिन है, साथ में पूरा टीम है। अरे तो पहले रिकॉर्ड तो कर ले भाई। रिकॉर्डिंग होवत है। कहाँ होवत है यार? होवत है ना बड़े, हम लोग मत सिखा। हाँ, बताओ। तो बहुत खुशी होत है कि मन कुरैशी जी आए हैं, कृति प्रकाश जायसवाल आए हैं, जी, जी। पूरा टीम आए है भाई। जी, जी। एक और लव स्टोरी के। आप मन कहाँ से हो? मैं कोरबा से हूँ। आप मन यही कोरबा से? हाँ। अच्छा, आप मन बताओ, आप मन कहाँ से हो? मैं चिमनी भाटा कोरबा, नाम है संतोष पांडे। जी, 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 जी। तो आप मन कौन सा फिल्म देखे बर आए हैं? लव स्टोरी। एक और लव स्टोरी। एक और लव स्टोरी। जी, जी, आप मन से मिलके बहुत बढ़िया और बहुत खुशी होई, महसूस होई। आप मन भैया? हेलो? अच्छा, आप मन? हेलो? भैया। बताओ ना। नहीं, नहीं। बस हमन तो फिल्म स्टार देखे आए हैं। समझ ले दे रे। आप मन कहाँ से हरो? मैं कोरबा से हूँ। अच्छा, कोरबा से हो। आप मन खास यहाँ दो मूवी लगे हैं, आप मन कौन सा मूवी देखा हो? हम तो देखे हैं मन कुरैशी की पिक्चर। मन कुरैशी के एक और लव स्टोरी। एक और लव स्टोरी। जी, कैसे लगिस फिल्म? पिक्चर बहुत अच्छा है। पिक्चर में नहीं है जो संदेश है, एक संदेशात्मक है या फिर? संदेशात्मक है। का संदेश दिए गए है फिल्म में? एमा अभी के जो यंगस्टर है, जी। तेमन के साथ कोई जबरदस्ती नहीं करना चाहिए, ओहू ला समाज ला चलाए के मौका देना चाहिए, ये शिक्षा मिलता है। जी, जी। अगर ऐसे कुछ संदेश है। अच्छा, आप मन जैसे और जो पब्लिक है, जो सावधान छत्तीसगढ़ देखने वाला है या जेमन देखही, आप मन ओखर लिए का संदेश देना चाहते हो कि ओमन आके फिल्म देखना चाहिए ओमन ला या फिर नहीं? नहीं सर, बिल्कुल देखना चाहिए। जी। देखे लायक है पिक्चर है। जी। हाँ। जी, धन्यवाद। मिस नहीं करना है। जी, जी। नमस्कार। नमस्कार। आप मन के नाम का हरे? गणेश। जोर से बोला। गणेश। आप मन कहाँ से हरो? यही कोरबा मानिकपुर से। अच्छा, यहाँ दो मूवी लगे हैं, आप मन कौन सा मूवी देखना पसंद करो? Love story. आप मन एक लव स्टोरी देखाओ। जी, कैसे लगिस फिल्म? बहुत, बहुत बढ़िया लगिस। बहुत बढ़िया लगिस। तो आप मन का अपेक्षा करत हो, ये मूवी कतका हद तक चल सकथे बहुत आगे? हमारे ख्याल से तो बहुत अच्छा चल जाही मूवी। अच्छा, अभी पब्लिक कैसे है? ठीक है। ठीक है से मतलब? मतलब है। आने वाले पब्लिक हैं या फिर जो दर्शक है, जेन मन ए फिल्म ला और देखना चाहते हैं, है ना, अभी नया नया लगे है, दो ही दिन हुए हैं, तो वो पब्लिक मन से आप मन कैसे बोल सकत हो कि अगर वो मन ला अगर देखना चाहत होही तो वो मन का चीज आके देखही फिल्म में? बहुत कुछ बताए गे है। का बताए गे है? बताए गे ना, बताए ना भाई। अब देखे नहीं, जब मैं अगर बता सकत हो तो मैं जाके आदमी देखही नहीं तो का मतलब यार, जाके देखे, अनुभव करे कि का सिखात हे वहाँ। ऐसे मैं कुछ चाहता हूँ कि आप मन ओमन ला ऐसे कुछ बताओ कि ओमन आके ये मूवी ला जल्द से जल्द देखें और अगला ला भी बताएं। पिक्चर टाइप के। जी। लव स्टोरी भी है। छत्तीसगढ़ में हर मूवी ऐसे रहथे कि वो पारिवारिक ही बनथे और जहाँ तक हो सके लव स्टोरी ही बनथे। हाँ। कुछ नया बताओ। अब नया जो हिसाब से, वही हिसाब से बताते हैं भाई। जी, आप मन, मोला लगथे कि आप मन समझ नहीं पावत हमर बात ला। चलो फिर मिलथन, आप मन के नाम गणेश। हाँ। जी, फिर मिलथन दोबारा आप मन से। कि आप मन जानत हा, एक और लव स्टोरी हमन देखे आए हन कोरबा शहर मा। जी। हमन से मिले बर रहिस मन कुरैशी भैया, ओकर साथ में देखे, हमन ला बहुत बढ़िया लगिस। ये मूवी बहुत ही ड्रामा, रोमांस और ड्रामा से भरे हुए एक्शन मूवी है। मैं चाहत हूँ कि आप मन भी देखा मूवी ला। ये मूवी हमन ला बहुत ही अच्छा लगिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, आप मन ला ये बताओ कि मूवी ड्रामा से है या फिर एक्शन से है, या फिर लव स्टोरी से संबंधित का है? जैसे कि एमा ये हवय कि एमा ड्रामा भी है, एक्शन भी है और रोमांस भी। एमा तीनों के, तीनों चारों को डेवलप किए गए हैं। जी। बहुत ही अच्छा मूवी है और बहुत ही अच्छा कॉमेडी मूवी है। सीख का चीज दे गए है? सीख एमा ये दे गए कि अपन प्यार ला एक ही तरफ बढ़ा रखना चाहिए, दूसरे दूसरे तरफ आकर्षित नहीं होना चाहिए। तो एमा कै झो हीरो है, कै झो हीरोइन है? एमा हीरोइन हमन के दो झो हीरोइन है जी। और दो झो हीरो हवय, जेमा हमर के मन कुरैशी भैया है। जी। हीरोइन ओकर नाम तो मैं नहीं जानत हूँ, जी। लेकिन बहुत ही अच्छा एक्टिंग करे है। तो सबके सब कोरबा चित्रा टाकीज में? हाँ, हमर चित्रा टाकीज कोरबा शहर में आए रहिन है। जी। एकर मिलेन, मूवी देखेन संग में, हमन ला बहुत ही अच्छा लगिस। जी। बहुत ही बढ़िया लगिस। बिल्कुल, धन्यवाद। आपके नाम का हरे? मोर नाम आकाश बंजारे। कहाँ से हो आप मन? मैं कोरबा सिटी से हूँ। जी। जी। जी, धन्यवाद।